पूजन विधि केर बरस ये चालीसा केर पहिला एतवार, फरवरी महीना केर 26 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल, अध्याय 4 वचन संख्या 1 से 11 तक। वो समय आत्मा यीशु के सुनसान राइज में लेजलक, जकर से शैतान के परीक्षा करोग। यीशु 40 दिन और 40 रात उपवास करते रहलाइन। इकर पाछे ओके भूख लगलक, तब परखैया पासे आई के ओके कहलक, अगर रौरे ईश्वर के बेटा ही की होले कहू ई पखना मन रोटी बन जाओ। यीशु जवाब दिलाइन, लिखल है, आदमी रोटी से एकला नी जियल, मगर वो ईश्वर के मुंह से निकलल हरेक बात से जियल। ताले शैतान के पवित्र नगर में लीच के मंदिर के चोटी ऊपरे ठड़वालक और कहलक, अगर रौरे ईश्वर के बेटा ही की बोले हेटे डिग देव, कारण कि लिखल है, वो तोर बारे अपन दूत मन के हुक्म देवी, वो मन तो के अपन हाथे हाथे हथलाई ले बाई कि कहो तोर गोड़ के पखना से कोनो चोट ना लगोग। यीशु के कहलान, यहो लिखला है, अपन प्रभु परमेश्वर के परीक्षा ना कर। फिर से शैतान के गोटे ढेर ऊंच पहाड़ उपरे ले गेलाक आ दुनिया के सब राइज मन और ओकर शोभा के देखाय के कहलाक, अगर रौरे गोड़ तर गिर के मोर आराधना करब होले मोई सोप के रौरे के दे देबो। यीशु जवाब दिलाइन, भाई जा शैतान, लिखला है, अपन प्रभु परमेश्वर के आराधना कर और ओकरे एकला सेवा पूजा कर। इकर पाछे शैतानों के छोड़ के चल गेलक और स्वर्गदूत मन आई के ओकर सेवा सुसेर करेक लगलाइन। प्रभु का सुसमाचार। ये ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया हेकोमॉय फादर फ्रेडरिक संतोमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के हमर लेखे यीशु के जीवन में हो वोकर स्नान दिन से लेके मरण तक शैतान बट से परीक्षा होते रहे। ईश्वर के ओर से सौंपाल मिशन काम के छोड़े और खाली अपन स्वार्थ लगिन जिए। यीशु जैसन शैतान से लड़ लड़ के ये परीक्षा ऊपरे जितलाई, वैसन हमरे के हो लड़े कर जीते लगिन चालीसा काल गोटेक विशेष मौका है के छोटका आकार में कहबो होले शैतान से लड़े और उकर ऊपरे जीते लगिन चालीसा एक बढ़िया मौका है के। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, राख बुधवार दिन हमरे बताई रही कि चालीसा के समय हमारा स्नान के कृपा और पवित्रता के नवीनीकरण करे के पुण्य समय है के। स्नान दिन हमरे चाहे हमार बड़ से हमार आयो अवमान पाप शैतान के छल कपट और ओकर धूमधाम के छोड़ के पवित्र जीवन जिए और खाली ईश्वर के सेवा पूजा करे के करार कर रहा है। यह के स्नान के बुलाहट कहल जाए, मगर स्नान के पाछे बेर बेर पाप करके हमरे अपन विश्वास अनुसार नी चल के अपन स्नान के कृपा के हेराई देही, चाहे हमार स्नान के बुलाहट के कमजोर करी मलिन करी पछतावा और तपस्या द्वारा ओके फिर से नया और तेज करे लगिन चालीसा के समय ठहरल जाहे। अपन स्नान के बुलाहट अनुसार नी चले लगिन जे लेखे हरेक विश्वासी के लगातार परीक्षा होते रहे, वह लेखे प्रभु यीशु क्रिस्त के हाँ वही रहे। आज के सुसमाचार पाठ बतायल कि यीशु के जीवन में स्नेह हो रहे। उके आज के सुसमाचार में संत मत्ती 3 दृश्य में लिखाए शैतान के तीनों परीक्षा के मुख्य विषय रहे। यीशु अपन आबा ईश्वर पर से सौंपाल मिशन काम के छोड़ के अपन स्वार्थ लगिन जीवोक जे लेके यीशु शैतान से लड़लाई और उकर परीक्षा ऊपर जीतलाई से लेके हमरे के हों पाप और बुराई संगे लड़े और पछतावा करे द्वारा ओकर ऊपर जीते लगिन चालीसा समय। गोटे विशेष मौका है के जे नियर यीशु के जीवन में होई रहे से नियर हमार जीवन में हो अपन ख्रिस्तीय बुलाट अनुसार नी चले के तीन ठो परीक्षा होवेल। पहला परीक्षा अपन अधिकार और सबंग शक्ति के अपन स्वार्थ पूरा करे के लिए व्यवहार करे। दूसरा परीक्षा अपन फायदा सुविधा और नाम कमाए के लगेन ईश्वर पर से अचरज काम के मांग करे। और तीसरा धन दौलत के भगवान लेके मान के ओकर सेवा पूजा करे और सच्चा ईश्वर के सेवा पूजा के छोड़ देवे। आज के पाठ बतायल कि यीशु के पहला परीक्षा रहे पखना मन के रोटी बनाए। सुनसान राइज यानी मारुभूमि में 40 दिन के उपवास करल पाछे जब यीशु के भयानक भूख लगलक तब शैतान के फुसलत रहे कि अगर वो सचमुच ईश्वर के बेटा है काए जरूर कठिन अचरज काम करे के शक्तियां है पावर है से के व्यवहार करो। वो जगह में जे फखना है वो सब के अचरज करके रोटी बनाओ और खाई के अपन भूख मिटाओ। यानी शैतान यीशु के फुसलात रहे कि वो अपन ईश्वरीय शक्ति और अधिकार के दूसरा मन के भलाई फायदा चाहे उन्नति लगी नहीं, चाहे दूसरा मन के भूख और पीड़ा मिटाए लगी नहीं, मगर खाली अपन स्वार्थ फायदा सुख सुविधा और भूख मिटाए लगी व्यवहार करो। यीशु के दूसरा परीक्षा रहे मंदिर के चोटी से हेठे डेगे। इकर में शैतान यीशु के फुसलत रहे कि वो ईश्वर के परीक्षा करके देखो कि सचमुच में वो आहां के ना खाएं। उतना ऊंच मंदिर से हेठे जब डेगबाएं तब सचमुच में ईश्वर आहां वाले ओके बचाबाएं कि गिरेक मरेक देबाएं। असल में शैतान यीशु के कहत रहे कि मंदिर के चोटी से हेठे डेग के देखो ईश्वर अपन हजार हजार दूत मन के भेज के अचरज ढंग से अपन बेटा के हाथ लाए ले बाएं कि ओके गिरेक देबाएं। अगर ओकर हाड़ टूटेक देबाएं होले ओके विश्वास नहीं करे। अगर वो सचमुच में ईश्वर के बेटा है काएं होले ओकर आबा निश्चय अपन बेटा के चोट लगे नहीं दे पाएं। शैतान के विचार अनुसार अगर उतना ऊंच जगह से डेगेक बेरा कोनो एक्सीडेंट दुर्घटना नहीं घटी होले शुभ मान शाबाश कही के थपड़ी ठोकबाएं और उनका नाम करवाएं। शैतान के परीक्षा शैतान के तीसरा परीक्षा रहे यीशु के ढेर ऊंच पहाड़ ऊपर लेच के वहां से दुनिया के शुभ राइज और उकर शोभा देखाए। शैतान यीशु के फुसलत रहे कि वो के शुभ राइज मन के ऊपर अधिकार मान सम्मान और धन दौलत देवी, मगर गोटे शर्त रहे यीशु ओकर गोड़ तरे गिर के ओकर आराधना करता। पाठ कहल कि शैतान के दुनियादारी राइज मन के शोभा देखाई के लोभाई देवत रहे। शुभ राइज मन के शोभा कहले वो मन के संपत्ति और वो मन के ऊपर अधिकार यानी पावर के बुझे चाहिए। एकर माने शैतान यीशु के एकमात्र प्रभु परमेश्वर के सेवा पूजा छोड़ के ओकर छोड़ के धन दौलत और अधिकार के सेवा पूजा करे कहत रहाई। यीशु लेके हमार जीवन में हो ओहे ओहे परीक्षा मन होवेल। पहला अपन जे शक्ति गुण और वरदान है से खाली अपन स्वार्थ सुख सुविधा और फायदा लगिन व्यवहार करे। अपन शारीरिक और दुनियादारी दरकारी मन लगिन ईश्वर ऊपरे भरोसा नहीं करे। दूसरा मन के दुख तकलीफ ऊपरे आईक लुम्भे यानी नहीं देखे लेके होवे और खाली कमाएक खाए पिएक रीच करेक लगिन जिएक रीच रंग करेक लगिन जिएक। दूसरा अपन कर्तव्य काम मन के पूरा नहीं करके अपन फायदा सुविधा लगिन और अपन नाम कमाएक लगिन ईश्वर बड़ से अचरज काम के आसरा करेक। हमरे मन कईनो बेर अपन कर्तव्य काम और दायित्व पूरा नहीं करके चाहे मेहनत नहीं करके ईश्वर से स्नेह सो वरदान पावे चाहे मन चाह चीज पावे के आसरा करिल और मांग हो करिल। हमरे सोचिल कि ईश्वर हमरे के हर एक विपत झमेला और समस्या से अचरज ढंग से बचाता है हले के बगरा विश्वास करती बगरा मानती। तीसरा ईश्वर के नहीं मगर धन संपत्ति के आराधना करे परीक्षा यानी धन दौलत के सेवा पूजा करके ईश्वर के सेवा पूजा के जोड़े के परीक्षा, शैतान के परीक्षा सामना करे के आगे हैं। यीशु उपवास और विनती के सहारा ले रहा है, सेकर से वो ईश्वर और ओकर पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर हो रहा है। सेकर से वो शैतान यानी बुराई के शक्ति ऊपर जीते पर लाए। वह लेके हमरे के हो जीते के लगे विशेष करके आध्यात्मिक कसरत करे आहे, विनती प्रार्थना, ईश्वर के वचन और संस्कार मन के सहारा लीजे का है। यीशु जेले के अपन स्नान के बुलाहट में पोख्ता रहे लगिन, सख्त मतलब बांधलाएं और शैतान के परीक्षा ऊपर ईश्वर के मदद से जीतलाएं। वह लेके हमरे के हो ओकर नमूना धर के करे चाहिए। हमरे के हो शैतान के छल कपट के अस्वीकार करके यीशु लेके हैं तीन तो मतलब बांधे चाहिए। पहला मतलब है कि रोटी से एकला नहीं जिए। यहाँ रोटी का हल है खाना पीना, कपड़ा लता, घर दुरा, जमीन बारी, धन संपत्ति और बाकी सब जिए खाए के दरकारी चीज बुझायल। ये सब चीज हमार जिए खाए के लगी एकदम दरकार है और इके कमाए के लगे सख्त मेहनत करे चाहिए। जरूर मनुष्य रोटी से तो जियल, बिना रोटी से कैसन जी। मगर सच बात यह है कि कोई मनुष्य खाली रोटी से, केवल रोटी से, चाहे रोटी से एकला नहीं जियल, मानवा मन के यत्ने से एकला सब सुख शांति नहीं भेटायल। वो मान लगिन रोटी यानी खाना पीना, कपड़ा लता, डेरा बसा, पैसा पत्थर जितना दरकार है वो कर से ज्यादा सच्चा और शुद्ध प्रेम हो दरकार है। जेनियर मदर तेरेसा कही रहा है मानवा मन के सबसे बड़ भूख खाए पिए के ना लगे, मगर सच्चा प्यार लगिन है के सेकर से मनुष्य प्रेम शांति सुख चाहिए, न्याय सच्चाई और भाईचारा से हो जियल। कारण कि ढेर बगरा धन दौलत रहा हो अनेक जन जीव भीतरे भीतरे खुश नहीं रहें, उल्टा अशांति में डूबल रहें। यीशु कहें कि मनुष्य ईश्वर के वचन से हो जियल। ये लगिन कि वचन में आहे सच्चा प्रेम और सुख शांति के डहर और उपाय। ये डहर में चले लगिन 40 के समय विशेष चेष्टा नहीं करेल होले, इकर से बढ़िया दूसरा समय हमरे के भेटाई की। ईश्वर हमरे के खाए पिए और मौज करे लगिन एकला ये दुनिया में नहीं भेजाए, मगर प्रेम शांति भाईचारा और सच्चाई से ये दुनिया में स्वर्गीय सुख के एक झलक लाने के लगिन ये दुनिया में भेजलाए। से मतलब में अगर हमरे नींद जिया थी हले 40 एक उपयुक्त समय फिटिंग समय है के अपन उल्टा मतलब के सीधा करे, उल्टा मतलब के सीधा करे। दूसरा मतलब है कि ईश्वर के परीक्षा नहीं करे, यानी ईश्वर के अपन फायदा लगन व्यवहार नहीं करे। वो हमरे के मन चाहल चीज के नहीं दे पाए और हमार सब मतलब मन के पूरा नहीं कर पाए, होले हो ओकर ऊपर आसरा भरोसा के नहीं छोड़े। 40 में जरूरत के भगवान इमरजेंसी गॉड चाहे अपन मन पसंद के ईश्वर के छोड़ के असल ईश्वर के माने के फैसला करे लगे ई सुसमाचार न्योता देवेल। कभी कभी हमरे अपन कर्तव्य बेस लेके पूरा नहीं करके आखिरी घड़ी ईश्वर टेन को दिल और कहिल हे प्रभु मोके बचाओ। अगर छुआ मन बेस लेके पाठ नहीं पढ़ के परीक्षा के अगला दिन पास हुए लगे जोर शोर से विनती करें, अगर क्यों बीमार सेमार से बचे लगिन कोनो सावधानी व्यवहार नहीं करके उकर से बचे लगिन विनती करें, जवान जवानी मान खराब संग साथी मन के खराब संग साथी मन से दूर रहे एक कोटू कोशिश नहीं करके खराब काम से हे प्रभु मोके बचाओ कह के विनती करवाएं। 86 आदमी कोनो लेके बिहाइंड बुन के खेत से घासो नहीं उखराई और अच्छा तब अच्छा फसल पाए लगिन विनती करी होले ईश्वर के सुन पाएंगी। वो कहवाई तोय अपन प्रभु परमेश्वर के परीक्षा ना कर, अपन कर्तव्य और जिम्मेदारी ठीक से पूरा कर, तब तोर काम ऊपर आशीष देबो। जब ईश्वर हमार मन पसंद के चीज नहीं देवेल तब ओकर ऊपर विश्वास के ढील देवेल की। तीसरा, धन दौलत और अधिकार के पूजा नहीं करके एकमात्र परमेश्वर के सेवा पूजा करे। 40 के समय हमरे मान पक्का मतलब बांधाव की पैसा और धन दौलत के गुलाम बन के ओकर सेवा पूजा नहीं करके ईश्वर के अपन जीवन के एक के गोटा मालिक माने। पैसा के बारे कौन कौन परिवार में ढेर कोन कोन परिवार में बेर बेर झगड़ा और अनबन होए केर अनेक कारण में से मुख्य कारण है के पैसा के बारे ख्रिस्तिया विचार के छोड़ के पूरा पूरी दुनियादारी विचार रखे। और एक बार कहत हूँ, पैसा के बारे अगर अनेक परिवार में बेर बेर झगड़ा होवेल होले ओकर मुख्य कारण के पैसा के बारे दुनियादारी विचार के रखे, तब पैसा चाबे पड़े। तो दुनियादारी विचार छोड़ के पैसा के बारे ख्रिस्तिया मनोभाव का है के पैसा और धन संपत्ति से हमरे के जरूर बगरा सुरक्षा और शक्ति भेटल। मगर अगर हमरे अपन मानवा स्वभाव में धन संपत्ति और पैसा बटे जे बेसीमा लोभ और मोह रहेल उकर ऊपर लगाम लगाए, यानी उके अपन काबू में रखे चेष्टा नहीं करब होले ईश्वर और मानवीय प्यार के कमती स्थान देविल। दूसरा तीसरा चाहे आखिरी देविल और पैसा चाहे चीज वस्तु के पहला स्थान देविल। परिवार में अगर हमरे मन आदमी मन से हो बगरा चीज वस्तु सामान पत्तर और पैसा के प्यार कराब होले वहाँ अशांति राइज करबे करी। पैसा हमार जिए खाए लगे एकदम दरकार है, होले हूँ वो सबको ना लगे। पैसा के एक देवता मान के ओकर पूजा आराधना करे के नहीं चाहिए। हमरे एक पोसैया आबा ऊपर विश्वास करी जे हमार दरकारी मन के बेस लेके जाने से कर से परिवार में हमरे के सबसे पहले ईश्वर के राइज के गुण मन के खोजार करे का है, जैसन की सच्चा प्रेम, शांति, मेल मिलाप, सेवा, त्याग इत्यादि। बाकी सब चीज प्रभु हमरे के अपन दया से हमार मेहनाई तो पर आशीष बरसाई के देवे करवाएं। मत्ती के सुसमाचार अध्याय 6 वचन संख्या 33 के पढ़ के देखो। चालीसा में हमार मनोभाव में बदलाव लाने कोशिश करिल की विनती। हे प्रभु यीशु, हमरे विश्वास करिल की रहो रे हमार जीवन के परीक्षा बेरा हमार संगे रहिल और हमरे के पाप बुराई और शैतान के छल कपट ऊपरे जीते के लिए शक्ति देविल। कारण राव रे हो हमार लेके शैतान के परीक्षा के सामना कर ली। कृपा देव की राव रे के हमरे हो शैतानी काम विचार के छोड़ के अपन स्नान के बुलाहट अनुसार जिए परब। आमेन।